सर्वांकई नमस्कार. एकी आवसू तिगेलचेर डुवान सकाळी जग्गून नाणून खाणदीन साळेन बोळोमचे चेरडुवांक उपदेश दिमचे कोंकणी गिंता रुपान रचना कोरून अवतरण केल्या टी उमेश भट गोश्रीपुरम कोच्ची. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळे तू बच्चाक वेळू जल्यामू तयारी जाऊचाक वेळू जल्यामू. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळे तू बच्चाक वेळू जल्यामू तयारी जाऊचाक वेळू जल्यामू. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळे तू बच्चाक वेळू जल्यामू तयारी जाऊचाक वेळू जल्यामू. गांध गसून नाण जामू चोगो घालूया स्वादिष्ट भोजन आमकां खाऊया. दांत घसून नाण जामू चोगो घालूया स्वादिष्ट भोजन आमकां खाऊया. गोडची दूध आमकां पिवूया गोडची दूध आमकां पिवूया. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू. बोरोनु सिक्कूक पुस्तक जांका पावसान तू धोरूक सातुली जांका. बोरोनु सिक्कूक पुस्तक जांका पावसान तू धोरूक सातुली जांका. चोंकून वच्चाक व्हण्णो घालूका चोंकून वच्चाक व्हण्णो घालूका. तन्नेक पिंचाक उदक व्हरूका भुक्केक खाऊचाक खाण व्हरूका. तन्नेक पिंचाक उदक व्हरूका भुक्केक खाऊचाक खाण व्हरूका. पोट भरून तुम्ही खाण खाऊंका पोट भरून तुम्ही खाण खाऊंका. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू. गुरुजनांक चेरडुवानी आदरू कोरता गुरुन सांगचे तुम्ही श्रवण कोरता. गुरुजनांक चेरडुवानी आदरू कोरता गुरुन सांगचे तुम्ही श्रवण कोरता. गुरुलो उपदेशू स्वीकारू कोरता गुरुलो उपदेशू स्वीकारू कोरता. स्नेहान उत्तम मित्र जाऊंका सिक्कून सद्गुण संपन्न जाऊंका. स्नेहान उत्तम मित्र जाऊंका सिक्कून सद्गुण संपन्न जाऊंका. सर्वांकै तुमचेरी अभिमानो दिसुका सर्वांकै तुमचेरी अभिमानो दिसुका. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू तयारी जाऊचाक वेळू जल्यामू तयारी जाऊचाक वेळू जल्यामू. दांत घसून नाण जामू चोगो घालूया स्वादिष्ट भोजन आमकां खाऊया. दांत घसून नाण जामू चोगो घालूया स्वादिष्ट भोजन आमकां खाऊया. गोडची दूध आमकां पिवूया गोडची दूध आमकां पिवूया. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू तयारी जाऊचाक वेळू जल्यामू. उट्ट रे पुत्ता उट्ट गो धुवे फल्ले जल्ले मू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू साळेन तू बच्चाक वेळू जल्यामू.
सर्वांकय धन्यवाद.